दादू से ब्यूरो चीफ आसिफ रजा की रिपोर्ट। एसएसपी दादू अमीर सऊद मगजी की कोशिशों से दादू में बड़ी कामयाबी। कई वारदाती गिरोह गिरफ्तार, चोरीशुदा सामान वापस। आवाम ताउन करें। पुलिस की ताजा कार्रवाई। चोरीशुदा गाड़ियां और मोटरसाइकिलें मालिकान के हवाले। जराइम के खिलाफ हमारी जंग जारी है। हमारी कोशिश है कि दादू में जल्द से जल्द पायदार अमन कायम किया जाए। शहरियों का ताउन इस मिशन की कलीद है। एसएसपी दादू। मजीद एसएसपी दादू ने बताया कि बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जीअं त तव्हांखे ख़बर आहे कि पुलिस दादू पुलिस जी सिटी में हिकिड़ी गाॾी हितां चोरी थी ऐं ॿ गाॾियूं ॿियूं उहे बि चोरी थी हुयूं कराची मां। उन्हनि पूरी गैंग खे पुलिस महिनत सां ट्रेस कयो ऐं उन्हनि जे जेकी रिकवरी आहे उहे टई गाॾियूं प्रेस कॉन्फ्रेंस DSP सिटी कयूं ऐं उहे शयूं जेके असांजूं स्टोलन आहिनि ऐं थेफ्ट हुयूं उहे सभु वापसि करायूं। पुलिस जी ॾाढी बहितरीन कार्रवाई आहे, साराह जोॻो अमल आहे। इन गैंग जो हिकिड़ो कारिंदो त कल्ह ज़ख़्मी हालत में गिरफ़्तार थियो आहे। बाक़ी जेको आहे सो कुझु हिन जा गैंग मेंबर्स बधियल आहिनि, मुख़्तलिफ़ शहरनि में। उन्हनि जे लाइ लीगल प्रोसीजर असां फॉलो कयूं पिया। इंशाअल्लाह उन्हनि खे बि असां जल्दी गिरफ़्तार कंदासीं। साईं, जेके ॾोह शहर में थियनि था उन खां पोइ तव्हां कार्रवाई बि कयो था, माण्हू बि गिरफ़्तार थियनि था, उन खां पोइ बि ॾोह हिनमहिल ताईं रुकजनि कोन था, आख़िरकार जी वजह छा आहे? मां चवंदुमि त ॾोह किथे बि थी सघे थो, ऐं काई बि सोसाइटी ॾोह प्रूफ नथी थी सघे। वॾनि शहरनि में ॾोह थियनि था, नंढनि में थियनि था। असल ॻाल्हि इहा आहे, पुलिस जी कारकर्दगी इहा आहे त ॾोह खे रोके, प्रिवेंट करे पेट्रोलिंग ऐं पंहिंजी नाकाबंदी सां। ऐं जेकॾहिं ॾोह थी थो वञे त उन में फ़ौरन जेको आहे सो पुलिस तारुफ़ वठे ऐं उहे शयूं वापसि कराए ऐं जेके असल जेके मुजरिम आहिनि ॾोहारी उन्हनि खे गिरफ़्तार करे। अल्हम्दुलिल्लाह दादू पुलिस हिन में ॾाढी सुठी प्रोग्रेस कई आहे। कोई बि असांजो अहिड़ो केस न आहे जेको अनट्रेस्ड हुजे ऐं अल्हम्दुलिल्लाह को मेजर क्राइम बि कोन्हे, को एक्सटॉर्शन, भताखोरी या अगवा बराए तवान अहिड़े क़िस्म जो मसइलो न आहे असां वटि। कॾहिं कॾहिं ॾोह थिए थो ऐं पुलिस तारुफ़ वठे थी ऐं सुठी प्रोग्रेस ॾिए थी। उनखे मां एप्रिशिएट थो कयां ऐं सॼी टीम खे मां शाबाश ॾिनी आहे ऐं तारीख़ी सर्टिफिकेट जो बि ऐलान कयो आहे। साईं, आख़िर में को आवाम लाइ पैगाम दादू जी लाइ? मां इहो चवंदुमि त हिते असांजो वॾे में वॾो क्राइम मोटरसाइकिल रिलेटेड आहे। उन में पुलिस जी हेल्प कयो, पुलिस सां जेको लीगल प्रोसीजर आहे उनखे फॉलो कयो। FIR नामालूम जे ख़िलाफ़ु लाज़मी कटरायो। हिते असां ॾिठो आहे त काफ़ी माण्हू जेके आहिनि उहे FIR नथा कराइणु चाहिनि ऐं NC रिपोर्ट, हालांकि मोटरसाइकिल फुर या जेकी चोरी थी वञे उनजे लाइ FIR ज़रूरी आहे त जीअं बाद में उहा शइ रिकवर थिए। ॿ फ़ाइदा थियनि था। हिकिड़ो जॾहिं उहा शइ रिकवर थिए थी, ॾोहारी गिरफ़्तार थियनि था त ऑलरेडी उन्हनि जे मथां केस आहे। FIR में इंजन नंबर, चेसिस नंबर शामिलु हूंदो आहे त ॾोहारीअ जो रिकॉर्ड बि ठहे थो ऐं उनखे सज़ा बि मिले थी। ऐं इन खां अलावा जेको आहे सो जेकी तव्हांजी गाॾी आहे उहा कंहिं ॾोह में इस्तेमालु न थिए, उहो बि तव्हांजे लाइ हिकिड़ी सुठी प्रोटेक्शन आहे। जंहिंजी FIR दाख़िल नथी थिए, मुंहिंजा दरवाज़ा खुलियल आहिनि। 24 कोई बि अचे ऐं अपील थिए त उनजी इंशाअल्लाह मां इंश्योर कंदुमि त उनजी FIR थिए। पुलिस सां गॾु टाउन में आवाम हुजे, आवाम जी हिफ़ाज़त, जान माल जो तहफ़ुज़ पुलिस जी ज़िम्मेदारी आहे। इंशाअल्लाह उनखे यकीनी बनाईंदुमि।